हेलो फ्रेंड्स, आज भिडियोटा खूब स्पेशल। आज मटन रांधुचंती मो बापा से भी माटी चुली रे से प्रोसेस देखिबा। ता पूर्व चलतो देखिबा आम गाँ आमर बाड़ी पट पुणी जो ठाकुराणी घर तापर आम देखिबा मटन रांधिबार प्रोसेस आउ मटनटा केमिति खाइबा और खाइक देखिबा। बड़ा बड़ा सकाल सकाल काम चले देलानी ओय ओय तुम माटी दे था तले ना दिया हबन सर्फ मारले कौन होगी? हाँ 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 आज पार्टी हो पैसा आस पैसा आस उठाई देख माकड़ ये गुड़ा कमी जो ना खरा बड़ है